रुखमणी मंगल गावता, होवे पवित्र गांव। नर नारी मंगल सुने तो होत पवित्र धाम। तो नर नारी मंगल सुने तो चिरणां चित लगाय। नारी अमरापुर बसे तो नर बैकुंठा जाय। तो भाई लोग, रुक्मणी मंगल इण तरह है। कुंदनापुर रो राजा भीम, जिणरे घर में एक कन्या जलमी, जिणरो नाम हो रुक्मणी। तो जिण टेम में कन्या रो जन्म वे, तो सबां पहली घर में पंडित जी ने बुलावे और पंडित जी ने पूछे, देखो, इण लड़की रा नक्षत्र और कई बार है, सारा ही आप ऐसो फुरमाओ। तो कई पंडित आवे और कई बात बणे। पंडित बेग ये बुलाया राजा ने, जन्मी रुखमण बाई ओ। पंडित बेग बुलाया राजा ने, जन्मी रुखमण बाई। अरे आया ब्राह्मण लगन थापिया रे जन्म कुंडली माई। ए आया ब्राह्मण लगन थापिया जन्म कुंडली माई। तो बिण टेम रे माय केवे, अरे ब्राह्मण केवे, ब्राह्मण केवे, ये नखतर करड़ा नाम रुकमणी बाई ओ। ब्राह्मण केवे, ये नखतर करड़ा नाम रुकमणी बाई। अरे बार शनीसर सिद्ध जोग है स्वाति नखतर जाई। ए बार शनीसर सिद्ध जोग है स्वाति नखतर जाई। तो जिण टेम रे माय केवे, पंडित बेग बुलाया ओ राजा ने, जलमी रुखमण बाई, आया ब्राह्मण लगन थापिया जन्म कुंडली माय। तो ब्राह्मण देवता केवे, ब्राह्मण केवे नखतर करड़ा नाम है रुक्मणी बाई, वार शनीसर और सिद्ध जोग है और स्वाति नक्षत्र जाई। 27 नक्षत्र हुया करे अपणे हिंदू समाज में, वां में पांच नक्षत्र इता करड़ा वे, अगर वां पांच नक्षत्रा में किनोई जन्म हो जावे, या तो खुद रो टिकट कट जावे या माँ बाप रो टिकट काट दे। अगर इण नक्षत्र में कोई कुओ खोदावे, बणती कोशिश तो पाणी निकले नहीं, अगर पाणी हो भी जावे तो खारो जहर जाण चिड़ियों मरे। अगर इण नक्षत्र में कोई मकान बणावे तो नीवा में जावे बेटो ठेठ ताई। मारो केवणो मतलब ए जगह पांच नक्षत्र है, इयां में कोई भी शुभ कार्य नहीं हो सके। बिण टेम रे माय राजा केवे, अब करणो काई? कयो, ओ तो इजी उपाय है, सीधो साधो। काई बोलो तो सही। होम कराओ, जप कराओ, दान दो। दान देवणे हूँ नखतर हळका पड़ जाई, थोड़ा हळका पड़ जाई, तो काई करणो पड़ी? ब्राह्मणां ने जिमाओ और बढ़िया बढ़िया भोजन बणाओ। जो आप इच्छा करो, राज दरबार में कोई चीज री कमी नहीं है। काई भोजन काई जीमो? है राजन भाई, काई भोजन जीमो? बिण टेम में केवे, अरे लाडू पेड़ा घेवर बर्फी। अरे लाडू घेवर खुरमा बर्फी पूड़ियां पेड़ा कंद कली। ए दही बड़ा दाड़मियां रोटा और खीचड़ी त्यार करी। दही बड़ा दाड़मियां रोटा और खीचड़ी त्यार करी। लाडू घेवर खुरमा बर्फी पुड़िया पेड़ा कंद कड़ी। दही बड़ा दाड़मियां रोटा फलका चावल माय धरी। दही बड़ा दाड़मियां रोटा फलका चावल माय धरी। तो केवे, इता घणा और नहीं, और होणा चाहिए। सीरा समूंदी खाजा लपसी, सीरा समूंदी खाजा लपसी और खीचड़ी पुरस धरी, खीर खांड और मगद मालपा और जलेबी त्यार करी। आ सीरा समूंदी खाजा लपसी और खीचड़ी पुरस धरी, खीर खांड और मगद मालपा और जलेबी त्यार करी भाई, और जलेबी त्यार करी, बीरा और जलेबी त्यार करी। लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद, कली, दही, बड़ा, दालमिया, रोटा, फलका, चावल माय धरी, सीरा, समूंदी, खाजा, लपसी और खीचड़ी पुरस धरी, ए खीर खांड और मगद मालपा ढाई आंटा री जलेबी बळ त्यार करी। ए तो मीठा भोजन। कहो ए घणा? के नहीं, खाली मीठा हूँ काम बणेला कोनी तो कीं चरका फरका भी होणा चाहिए। चरका फरका कांई होणा चाहिए? कई तरह री सब्जियां बणाओ। तो आपणे मारवाड़ी सब्जियां रो नाम सुणो। अरे मेथी बथुओ मूला कोला, मेथी बथुओ मूला कोला, पेठा तोरूं ग्वार फली, कासर गोर करेली भिंडी, खींपा बैंगण मोट फली। आ मेथी बथुओ मूला कोला, पेठा तोरूं ग्वार फली, कासर बोर करेली भिंडी, खींपा बैंगण मोट फली। संदलियो और दाल चिणा री, सब्जियां भी बहुत ज्यादा है। संदलियो और दाल चिणा री, मटर और बादोल फली, पटकणिया गुणिया हांगरिया, हरी मिर्ची और भोग फली, पटकणिया गुणिया हांगरिया और मिर्ची त्यार करी। अब जिण टेम रे माय कहवे, मेथी, बथुओ, मूला, कोला, पेठा तेरूं त्यार करी और काचर, केर, करेली, भिंडी और खींपा, बैंगण, मोट फली। चंदलियो और दाल चिणा री और बालोल फली, भटकणिया, गुणिया, हांगरिया, हरी मिर्च और भोग फली। ए सब्जियां बणाओ, ए सब्जियां बणावणे सूं सारा ही दोष टल जाई। और ब्राह्मण जिण टाइम जीम ने खुश हो गया, चिंता ही मत करो। बिण टेम रे माय स्वर्ग लोक में पतो चालियो नारद मुनि ने। नारद मुनि चोटी करी चीपटे रो पूलो है ज्यूं, और जिण टेम में स्वर्ग लोक सूं आया है और रुक्मणी थोड़ा साक बड़ा होया, तो कांई आवे और कांई बात। सुयस सुणा स्वर्ग लोक में नारद अपणे कान, वीणा में झीणा सुणा तो करत चल्या गुणगान। वीणा में झीणा सुणा तो करत चल्या गुणगान। एक समय नारद गुसाई भवन भीषम के गए। एक समय नारद गुसाई भवन भीषम के गए। कर जोड़ के राजा ठाडे खड़े और आस का मांगी और बोले कैसे मुनि आवन किए। हे मुनि, आप कैसे आए? तो आरती बहु भांत कीनी और पूजा जोर करी। उसी दिन राजा भीष्म ने तो आस का मांगी है खरी। बिण टेम में जीम जूठ और नारद जी बहुत ही प्रसन्न हुआ। तो केवे, आपरो आवणो कीकर हुयो? तो के सा, मैं तो यूं ही फिरतो फिरतो आय गयो। तो राजा केवे, म्हारे रुक्मणी रो जन्म हुयो है और इने लायक वर कुण है, वो आप बताओ। कह्यो, जरूर, इण काम ही तो मैं आयो हूँ। अरे नारद भणे, ये सुणो नृप मेरी, जलमी रुक्मण बाई ओ, नारद भणे। नारद भणे, ये सुणो नृप मेरी, लक्ष्मी रुक्मण बाई। अरे श्री गिरधारी सूं कर दो सगाई, और ठिकाणो नाई। अरे श्री गिरधारी सूं कर दो सगाई, ज्यारो और ठिकाणो नाई। आ रुक्मणी मंगल गाविये बीरा, चरणा चीत लगाई। बिण टेम रे माय केवे, सुयस सुणा स्वर्ग लोक में नारद अपणे कान, वीणा में झीणा सुरां तो करत चल्या गुणगान। तो एक समय नारद गुसाई भवन भीषम के गए, शीतल करके ठाडे गए और कैसे मुनि आवन भए। आपरो आवणो कीकर हुयो? आरती बहु भांत कीथी, पूजा और जोर करी, उसी दिन राजा भीष्म ने आसका मांगी है खरी। कह्यो, ए महाराज, आप है सो म्हारे रुक्मणी रो वर बताओ। तो केवे, नारद भणे सुणो नृप मेरी, ए राजा म्हारी बात सुणो। आ लक्ष्मी है रुक्मण बाई, आपरे घर में जो कन्या रो जन्म हुयो है, वो लक्ष्मी रो अवतार है। जन्मी रुक्मण बाई, श्री गिरधारी सूं कर दो सगाई, यांरो और ठिकाणो है नाई। भगवान कृष्ण रे उठे आप है सो सगाई करजो, और कोई ठिकाणो नहीं है। बिण टेम में केवे, कई वांरी उपमा बतावे। 56 कोटि ये जदुपति राजा, नंद घर कंवर कसाई जी। 56 कोट जादूपत राजा, नंद घर कंवर कनाई। अरे श्री गिरधारी सूं कर दो सगाई, ज्यारो और ठिकाणो नाई। ए श्री गिरधारी सूं कर दो सगाई, ज्यारो और ठिकाणो नाई। तो केवे, 56 कोटि जदुपति राजा, नंद घर कंवर कनाई, श्री गिरधारी सूं कर दो सगाई, यांरो और ठिकाणो नाई। और कोई ठिकाणा नहीं, आप चिंता मत करो। आ बात जिण टेम में नारद जी कह्यो है, तो महल में पतो चालियो रे नारद मुनि जी आया है और राणी मन में विचार करियो, आपां भी पूछां तो सही कि रुक्मणी रे वर कुण है और किया वर ठीक रहेला। बिण टेम में केवे, नारद जी ने महल में बुलाए और राणी पूछियो है, तो राणी ने नारद जी केवे, शिशपाळो चंदेरी रो राजा, दंतवक्र सा भाई ओ। शिशपाळो चंदेरी रो राजा, दंतवक्र सा भाई। अरे जराचंद ज्यारे काको कहीजे, चारों दिश फिरे दुआई। ए जराचंद ज्यारे काको कहीजे, चारों दिश फिरे दुआई। हाँ, रुक्मणी मंगल गाविये जी, चरणा चित लगाई जी। रुक्मणी मंगल ये गाविये जी, चरणा चित लगाई। अरे श्री गिरधारी सूं कर दां सगाई, ज्यारो और ठिकाणो नाई। ए श्री गिरधारी सूं कर दां सगाई, ज्यारो और ठिकाणो नाई रे। तो केवे, शिशपाळो चंदेरी रो राजा, दंतवक्र सा भाई। अरे जरासिंध ज्यारो काको कहीजे, वांरी चारूं दिश फिरे दुआई। आप यूं करो राणी जी, शिशपाल रे साथे सगाई कर दो। पूर्व देश रो राजा है शिशपाल और 99 राजाओं रो राजा है और वो सम्राट है चक्रवर्ती, इण वास्ते आप उठे राखो। तो के आ बात आप अच्छी बताई। तो केवे, राजा ने कृष्ण बतावियो और राणी ने शिशपाल, नारद दुबध्या डाल गो तो दानव दलन के काज। अब राजा ने तो कृष्ण बतायो और राणी ने शिशपाल, दोनों ने अलग अलग। तो केवे एक ज घर में दो ही मता, अब दो मता हो गया। एक ज घर में दो ही मता, भली कहां से होय, पुरुष पूजे देवता तो भूत पूजणी जोय। उण टाइम में आ बात रुक्मणी रो भाई हो, रुक्मई हो, उणने जिण टाइम पतो चालियो तो राजा ने जाय ने केवे के आप सगाई करो, पण कम से कम ठिकाणो तो देखणो चाहिए। आप केवो कृष्ण रे साथे सगाई, सवाल ही नहीं, वो अपणे बराबरी रो नहीं है। कृष्ण रो ने अपणो कोई बराबरी थोड़ी हो सके। तो अवगुण कई है उणमें? तो केवे देखो अवगुण बताऊं मैं कृष्ण रा। काळो दर्शन कूड़ो बोले, तन मन रो अभिमानो, ए काळो दर्शन। हाँ, काळो दर्शन ये कूड़ो बोले, तन मन रो अभिमानो। अरे वृंदावन में हेन चरावे, आछो सरायो कानो। ए वृंदावन में धेनु चरावे थे, आछो सरायो कानो। पर नारी रे ये पल्ले झूमे, मांगे दान दही को जी। पर नारी रे ये पल्ले झूमे, मांगे दान दही को। अरे तुम तो केवो रे जदुपति राजा, आखिर जात यही को। तुम तो केवो रे जदुपति राजा, आखिर जात अही रो रे। ए जी, तो केवे, अरे काळो दर्शन कूड़ो बोले, तन मन रो अभिमानो। ओ वृंदावन में धेनु चरावे रे, आछो सरायो कानो। अच्छो वर ढूंढियो रुक्मणी रो। पर नारी रे पल्ले झूमे, मांगे दान दही को। अरे तुम तो कहते हो के जदुपति राजा, वो तो आखिर जात अही को। ओ अपणे बराबरी रो नहीं है, आप चिंता मत करो। और म्हे कोई वर तो दूजो ही ढूंढां। इतो काळो और दुनिया भर रो झूठो बोले। और पहली बात आ है के हाइट में भी बावनो है, वो तो बहुत छोटो है, वो बनड़ो चोखो भी कोनी लागेला। आ बात रुक्मणी जिण टाइम सुणे, रुक्मणी भी बहुत क्रोधित हो जावे कि भाई साहब जी, म्हारे घर में ये दो मता क्यों? और रुक्मणी बहुत ही क्रोधित होय और आपरी माँ रे खने जावे और माँ बेटो दोई एक वे और कह रहे कि यूं करो, डोकरे ने ठा ई मत पड़ण दो। छाने छाने आधी रात रा हावो लिखाय और ऊपराड़े कोई बढ़िया महाराज ने बुलाय और सावो भेज दो चंदेरी में अपणे आप, और वो कृष्ण बैठो रही। तो बठे एक सुसत करने एक भाट हो, उणने रात रा, आधी रात रा ब्राह्मण खनूं सावो लिखाय और उणने पकड़ा दियो। कह्यो सा यूं करो, आप वो सावो शिशपाल ने बठे ले जाओ और शिशपाल ने दे दीजो। सुरसत भाट चंदेरी ने चाल्यो, फूल्यो अंगी रे माई ओ शिशपालो। अरे सुरसत भाट चंदेरी ने चाल्यो, फूल्यो अंगी रे माई। ए विधवा नार ढुसकती कन्या, सोई आली आई। अरे विधवा नार लुसकती कन्या सोई आडी आए। तिलक बिहूणा ये मिलिया रे पांडिया, खुला केसा नारी ओ। ये मिलिया रे पांडिया, खुला केसा नारी। अरे मार मुलाटा मिलिया रे चौधरी, ऊंधे घड़े पणियारी। हे मार मुलाटा मिलिया रे चौधरी, ऊंधे घड़े पणियारी रे। तो जिण टेम रे मांय सावो ले और वो सुरसत भाट चंदेरी ने चाल्यो और फूलियो अंग रे मांय देखियो रे आगलो राजा है और आपां ने सीख बाड़ी बहुत अच्छी देला, आपां तो यूं करो चालो ही परा। तो जिण टेमे फूलियो अंग रे मांय विधवा नार डुसकती कन्या सोई आडी आई। तिलक बिहूणा मिलिया पांडिया और खुला केसा नारी और मार मुलाटा मिलिया चौधरी और ऊंधे घड़े पणियारी। ए कुसुगन होया। जिण टेमे कुसुगन होण ने लागा तो कहे रे भाई साहब जी, आज हुगन तो बहुत खोटा वे। तो कहे, अजे कठे खोटा, और देखो। मूंड मुंडाया, अरे मिलिया रे पांडिया, बिन मुदरा रा जोगी, मूंड मुंडाया। ए मिलिया रे पांडिया, बिन मुदरा रा जोगी। अरे छुरी रे मार गत राड़ा मिलिया, सामी मिलिया सोगी। ए मूर्ति मार गतवाड़ा रे मिलिया, सामी मिलिया सोगी। आ उलबाण पेरा, अरे नगे पैर, ये मिलिया रे ढूंढिया, खुले केसा नारी ओ, खोटा रे सुगन विचारी ओ तो खोटा सुगन विचारी। सुरसत भाट वाट मांई ऊभो, सुगन लिया उतारी जी। सुरसत भाट ये बाट मांई ऊभो, लीना सुगन विचारी। अरे इतरा तो मैं आंख्यां देख्या और सुण्या मेरे काना। ये इतरा तो मैं नजरा देख्या और सुण्या मैं काना। इतरा सुगन जिण टेमे देख्या है, इतरा तो मैं आंख्यां देख्या और सुण्या म्हारे काना। अरे म्हारे तो घर खुशियां रहीजो, पड़जो बींद री जाना। ए म्हारे तो घर खुशियां रहीजो, पड़जो बींद री जाना। तो जिण टेम रे मांय केवे, अरे मूंड मुंडाया मिलिया रे पांडिया बिन मुदरा रा जोगी, अरे छुरी रे मार गतराड़ा मिलिया और सामी मिलिया सोगी। तो केवे, नगे पांव मिलिया ढूंढिया, ए ढूंढिया भी सामी आयगा। और खोटा सुगन विचारी। देखियो रे भाई साहब जी, यो तो काम तो खराब। तो सुरसत भाट बाट मांय ऊभो, रस्ते रे मांय ऊभो, देखियो कांई करां। ऊभो लीना सुगन विचारी, इतरा तो मैं काना देख्या, इतरा तो मैं आंख्यां देख्या और सुण्या है काना। अरे म्हारे तो घर खुशियां रहीजो, पड़जो बींद रे जाना। हे भगवान, म्हारे घरे तो रक्षा राखजो और ए जका है बींद रे जाना में ही पड़जो। तो सुरसत भाट उठा सूं ले भगवान रो नाम और चालियो है। तो जाय और शिषपाल ने कह्यो, सा मैं कुंदनापुर सूं आयो हूँ और आपरे सावो लिखान लायो हूँ, आप पत्रिका लिराओ। तो दाहल जोशी तेड़ियो, तुरत लियो बुलाय। आ कुंदनापुर री पत्रिका तुम्हाने बाच सुणाय। हे जोशी जी, आ कुंदनापुर सूं पत्रिका आई है, आप यूं करो कि आप म्हाने बाच सुणाओ। जिण टाइम में पत्रिका देखी है बाच, और पंडित जी बहुत ही समझदार हा, बे केवे, आ सत्य वचन मैं कहूँ ओ राजा जी, सत्य वचन मैं कहूँ ओ राजा जी। आ लगन न होवे झूठा, लगन न होवे झूठा। आ सत्य वचन मैं कहूँ ओ राजा जी, लगन न होवे झूठा, लगन न होवे झूठा। ऐसे समय में लिखी रे पत्रिका, ऐसे समय में लिखी रे पत्रिका। हाँ, भाग ने आवो पाछा, भाग ने आवो पाछा। हाँ, भाग ने आवो पाछा, भाग ने आवो पाछा। बिण टेम रे मांय केवे, आ क्यां ने थे अब करो रे संगाती, क्यां ने अब थे करो रे संगाती। हाँ, क्यां ने जान बनावो, क्यां ने जान बनावो। हाँ, क्यां ने जान बनावो। ऐसे पंचक में लिखी रे पत्रिका, ऐसे पंचक में लिखी रे पत्रिका। हाँ, फेरा लेण न पावो, फेरा लेण न पावो। हाँ, सुण ले बात हमारी राजन, सुण ले बात हमारी। हाँ, तो जिण टेम रे मांय पंडित जी ने बुलाए और राजा पूछियो है कि भाई म्हारे इणमें कांई लिखियो है। बिण टेम में कहे सा कुंदनापुर हूँ आ पत्रिका है और इणमें सावो लिखियोड़ो है, पण एड़े पंचंग रे मांय ओ सावो लिखियो है कि आपरी शादी नहीं हो सके। कि शादी क्यों नहीं हो सके? सावो आयो जणा तो जरूर होई। तो जिण टेम में ब्याव रो सुणियो है, कह्यो थे ब्राह्मण ठीक कोनी, यूं करो ब्राह्मण कोई दूजो बुलाओ। दाहल राजा बल कर बोल्यो, थे जोशी घर जावो रे। दाहल राजा बल कर बोल्यो, थे जोशी घर जावो रे। पद्म बणे पण मैं पाए लागूं, पंडित और बुलावो रे। पद्म बणे पण मैं पाए लागूं, पंडित और बुलावो रे। बात सुणा दे लगन हमारो, बात सुणा दे लगन हमारो, लगन बता दे ब्यावन को। तो जिण टेम रे मांय एक जोशी ने फेल करियो, दूजो जोशी पीपो जी नांव रा। पीपा जोशी केवा बाचे, सुण दाहल हलकारी रे। पीपा जोशी केवा बाचे, सुण दाहल अधिकारी रे। अरे वो तो कहीजे कृष्ण की नारी, थारे लायक नारी रे। वो तो कहीजे कृष्ण की रानी, थारे लायक नारी रे। बात सुणा दे जोशी, पढ़ने सुणा दे, बात सुणा दे जोशी, पढ़ने सुणा दे, लगन लिख्यो है ब्यावन को। कह्यो पंडित जी महाराज, थाने भी ठीक आवे कोनी मामलो। दाहल राजा बल कर बोल्यो, हे पंडित घर जावो रे। दाहल राजा ये बल कर बोल्यो, हे पंडित घर जावो रे। पदम बणे पण मैं पाए लागूं, जोशी कोई और बुलावो रे। पंडित बणे मैं पाए लागूं, पंडित और बुलावो रे। बात सुणा दे जोशी, पढ़ने सुणा दो रे, बात सुणा दे, पढ़ने सुणा दे, लगन लिख्यो है पाती में। हाँ, तो शिशपाल दो एक पंडितां ने तो फेल कर दिया है, क्योंकि वे समझदार बेचारा साची बात सुणाई, के सा आपरे आ रुक्मणी है, आ आपरी राणी नहीं बण सके, आ कृष्ण री राणी है और लक्ष्मी है, और आपणे अठे नहीं आ सके, और आवे तो ही आपणे भलका पोन घाले नहीं। के या थाने बिल्कुल ही ठीक आवे कोनी। तो एक कोई पंडित भोळम भाळम टाळम टोळम छाळम छोळम कमाल रो एक पंडित हो, उने बुलायो। बेचारो समझतो कोनी, भोळियो हो कोई। उने कह्यो, पंडित जी यूं करो, ओ म्हारो थे साओ बाचो। साओ बाच्यो। के सा आपरो ब्याव है? तो के कीकर? के जातो ही हुजे, आप चिंता मत करो। हेरन कोई फेर आप तो किने ही मत पूछो और तैयारी कर लो बरात री और पंडित जी ने जाओ पर आपरो ब्याव हो जाई सा, चिंता ही मत करो। कह्यो, ए पंडित जी ठीक है, इयां दे दो दो मोहरां। वाने दक्षिणा बीजी दे दी। अब जिण टेम रे मांय आपरे भाभी रे कने गियो है, भाभी ने कह्यो के देख भाभी, म्हारे सावो आयो कुंदनापुर। कह्यो रे गेला, कुंदनापुर सावो आयो है, पण इण सावे रे मां देख तो खरी लिखियोड़ो कांई है? कांई लिखे? म्हारे ब्याव रो लिखियोड़ो है। ब्याव रो तो लिखियोड़ो है, पण मने बाच ने तो सुणा। जिण टेम में बाच और सुणायो, तो उणमें सिर्फ माँ और बेटा रा दस्तखत, राजा भीम रा दस्तखत नहीं। कह्यो रे बेटा रा बाप, ओ कोई धोखो है और तू म्हारो कहणो मान और मत जा। कह्यो भाभी चिंता मत कर, म्हारे कने कितो ठिकाणो है। अरे मत कर जान निकासी देवर, मत कर जान निकासी राज, मत कर जान निकासी देवर, मत कर जान निकासी रे, मत कर जान निकासी देवर, मत कर जान निकासी राज, मत करो जान निकासी देवर, मत कर जान निकासी रे। जिण टेम रे मांय भाभी केवे रे बेटा बाप मत जा। वा तो लाडी कृष्ण की कहिए थारे लायक नाई रे, वा तो लाडी कृष्ण की कहिए थारे लायक नाई। अरे माडाई थू करे रे संगाती, भाग ने आवो पाछा। ए क्या ने अब थे करो रे तैयारी, भाग ने आवो पाछा। मत कर जान ए निकासी देवर, मत करी जान निकासी जी, मत कर जान निकासी देवर, मत करी जान निकासी, मत कर जान निकासी देवर, मत कर जान निकासी। अरे मत कर देवर जान निकासी। ए बेटा बाप, उठे कृष्ण भगवान आवेला और थारो पार्सल हो जाई, तू इण वाते मत कर। अरे देवर उठे तू मत जा और जाणे सूं सबां रो पार्सल करवा दे। कह्यो भाभी चिंता क्यों करे, म्हारे खने 99 राजावां रो जको फौज रो सारो ही आड़म खानो म्हारे कने जे, तू चिंता क्यों करे? और वो करी कांई एक मामूली आदमी। तो के जणा जाओ परा, बनी लेन आओ जणो मने ही बता दीजो। अब जिण टेम रे मांय बतावे है 86 किलोमीटर री बाहर मांय शिशपाल री फौज जाए और कुंदनापुर में घेरो लगाय दियो और सब नाकाबंदी कर दी के कोई भी इण नगरी रे मांय आय नी सके। उण टेम रे मांय रुक्मणी एक पंडित ने बुलाय और कह्यो, पंडित जी, थे यूं करो, एक मैं थाने एक चिट्ठी लिखने देऊं, वा थे कृष्ण भगवान ने दे सको। कह्यो, सा मैं बारे जाऊं कीकर? राजा रो पोरो लागोड़ो है और उणे बारे जको पोरो लागोड़ो है सिसपाल रो, जो दुनिया भर री फौजों पड़ी है, मैं बारे जाऊं कैसे? तो के अच्छा, बारे नी जा सको। थे यूं करो, राजा भीम रे सामी जाय और बुरी तरह मोर खोड़ना चालू कर दो और कह दो कि म्हारे भैंसा पांव होयोड़ी चिड़ी कड़ी बैठी जाय कोई, जको अपणे आप थाने बूकिया पकड़न बारे काढ़ दे। तो कहा, आ तो बात ठीक है। जिण टेम जाय और आई जो रुक्मणी कह्यो, वा ई बात पंडित जी महाराज करी है। कह्यो, महाराज, कांई बात है, खुड़ो घणा मोर? कह्यो, सा 6 महीना होया है, भैंसा पांव होयोड़ी है, इण वास्ते म्हारे तो बुरी तरह या बीमारी लागोड़ी है और छूत री बीमारी। कह्यो रे, वो फौज में फैलाय देई और अपणे ब्याव रो घर है, यूं करो, इने थेट बारे काढ़ दो एरियो। मतलब इजाजत तो मिल गई है। रुक्मणी ने जान कह्यो, सा, अबे मने इजाजत हो तो गई। उण टाइम कह्यो, आप पत्रिका ले जाओ और भगवान ने जाने आप दे दीजो। ले जा रे पांडी, ले जा रे पाती, ले जा रे पाती ब्राह्मण, ले जा रे पाती, श्याम सुंदर रे देश बिरामण, ले जा रे पाती, ले जा रे पाती ब्राह्मण, ले जा रे पाती, श्याम सुंदर रे देश बिरामण, ले जा रे पाती। पाती ले बिरामण चालो, पाती ले बिरामण चालो। पाती ले बिरामण चालो, संग में ले धोती। पाती ले बिरामण चालो, खांधे धर धोती। चालत चालत थाक गयो, अब काया कमलाती। चालत चालत थाक गयो, काया कमलाती। ले जा रे पाती बिरामण, ले जा रे पाती। श्याम सुंदर रे देश बिरामण, ले जा रे पाती। ले जा रे पाती बिरामण, ले जा रे पाती। श्याम सुंदर रे देश बिरामण, ले जा रे पाती। अरे ले जा रे पाती बिरामण, ले जा रे पाती, म्हारे श्याम सुंदर रे देश बिरामण, ले जा रे पाती। तो केवे, पाती ले बिरामण चाल्यो, कांधे धर धोती, चालत चालत हार गयो, अब जद काया कमलाती। महाराज थाकोड़ा ही जाव, जको थाक गया। बिण टेम रे मांय भगवान देखियो रे, ए पंडित जी महाराज तो 4-5 किलोमीटर बह परा, ए तो हिम्मत हार हो गया। अबे किशन भगवान सोचियो कि अगर यांरी कीं मदद नी करी तो मामलो बैठेला कोनी। तो जिण टेम में भगवान आपरो विमान भेजियो और ब्राह्मण देवता ने ठेठ भगवान रे दरीखाने ले जाय और पत्रिका दी है। कह्यो भाई, अपणे ब्याव री पत्रिका है। अबे यूं करो, कूंकू पत्रियां छपाओ, चावल बीजा पीळा करो और सबां ने जिने भी बुलावणा है वे बुलाओ। तो सबां हूं पहली किने बुलावे और कांई बात बणाओ। शंकर भगवान सबां हूं सीनियर है। गैरी नाद ए बजाइयो शंकर ने, गैरी नाद बजाई रे, गैरी नाद। हाँ, गैरी नाद बजाइयो शंकर ने, गैरी नाद बजाई। अरे रापट रोळो मरियो रे शिखर में, सुण जोगण रापट रोळियो मळियो रे सीकर ने 1 लाख चली आई। के एक जोगण ए नाचे गावे, के एक ताळ बजावे हो, के एक जोगण, हाँ, के एक जोगण ए नाचे गावे, के एक ताळ बजावे जी, के एक जोगण ए नाचे गावे, के एक ताळ बजावे। अरे श्री गिरधारी रे बंधियो सेवरो परबत माळा लावे। आ श्री गिरधारी रे बंधियो सेवरो परबत माळा आवे। तो जिण टेम में केवे, अरे गहरी नाद बजाई शंकर ने, गहरी नाद बजाई, देखियो रे भाई साहब जी, अपणे भगवान रे उठूं कुंकू पत्री आई है, ब्याव में हालां। गहरी नाद बजाई, अब राफट रोळो मचियो है सीकर में, राफट रोळो जी मचे, क्यों स्टाफ एड़ो ही जो मारो। तो कई एक जोगण नाचे गावे, कई एक ताल बजावे, श्री गिरधारी रे बंधियो सेवरो परबत माळा लावे। अब जिण टेम में उठूं तैयारियां हुई है, तो पार्वती केवण ने लागी, हे बाबा, बरात में जाओ, भगवान री बरात में जाओ, तो थोड़ो ढंग थारो होलियो हुदार लो। कई होलियो हुदरियोड़ो ही जाएगा। अरे हुदरियोड़ो कोनी, थारी शकल हूँ थाने जाता ही हाम लेई उठे हगियां। कयो कांई हाम लेई? अरे थाने गालियां गाई उठे, इण वास्ते थारो डिसिप्लिन थोड़ो सुधार लो। कई आ बात है कांई? कयो अगर मान लो मैं इणी हालत में जाऊं तो उठे मने कांई कही? तो केवे देखो थाने कांई कही। अरे देखो वर गवरां को सखियां, देखो वर गवरां को ये। देखो वर गवरां को सैया, देखो वर गवरां को ये, देखो वर गवरां रो सैया। देखो वर गवरां को सैया, बूढ़ो डैण कटाको ये, कोई न केवे काको काको, कोई न केवे बाबो ये। अरे सब कोई केवे बाबो बाबो, कोई न केवे काको ये। और आरे तो ये घुड़ला सोवे थारे बळदियो थाको ये, और आरे तो घुड़ला सोवे थारे बळदियो थाको। अरे देखो वर गवरां को ये, बूढ़ो डैण कटाको। ए देखो डैण कटारो जी कोई, बूढ़ो डैण कटारो। अरे देखो वर गवरां को बूढ़ा डैण कटाको, सब कोई कहे बाबो बाबो, थाने कोई नी केवे काको। अरे देखो वर गवरां को ओ बूढ़ो डैण कटारो। तो के बूढ़ो डैण कई छो केता के नहीं, और भी देखो, और अरे तो घुड़ला सोवे न थारे बळदियो थाको, थारे तो बळदियो है, इनी पितुंडियो योड़ो बैठो बीमार है, रसो गाळ दिखे मने तो। इण वास्ते ओ थारे भळे डिसिप्लिन खराब कर देई उठे। तो अगर देखो जाणो है तो थोड़ा ढंग सूं जाओ। आज दूजी पत्रिका भगवान किने देवे? गजानंद जी ने। गजानंद जी ने पत्रिका देवे तो गजानंद जी आपरे ऊंदरे ने ऊपर पिलाण बीजो कर, हाचो पूंछड़ो तणको कर और उठूं रवाने वे। और वे कईं आवे, जिण टाइम में गजानंद जी सबऊं पहले आया करे ब्याव शादी में। गजानंद जी रामा सामा होया जण कहे, देखो भाई, मने ब्याव में तो बुलायो है, पण मारे कई अठे शर्तां है, बे अगर मंजूर करता वो तो मैं बरात में हालूंला और थारे अठे रहूंला। कहे सा बोलो। के और कीं कोनी, मारे तो थोड़ो खाण पीण नो मामलो है जको मैं आपने समझा दूं। ये 125 मण चावल घिरत नी 2 मण लावो जी, 100 मण मूंग। 100 मण मूंग, 125 मण चावल, घिरत नी 2 मण लावो। 100 मण मूंग, 125 मण चावल, घिरत नी 2 मण लावो। हाँ, इतरा रो तो करूँ रे कलेवो, म्हारे जीमण और बणावो। हाँ, इतरा रो तो करूँ कलेवो, म्हारे जीमण और बणावो। तो जिण टेम रे मांय केवे, देखो भाई, म्हारो नाश्तो, 100 मण मूंग, 125 मण चावल, घिरत 90 मण लाओ, इतरा रो तो मैं करूँला कलेवो, ओ तो खाली म्हारे ब्रेकफास्ट ही जियो। इतरा रो मैं करूँ कलेवो, म्हारे जीमण और बणाओ। के रे बेटी रा बाप, थारो पेट है गिड़दी कोट है, हैं? इतो तू नाश्ते में खाओ, ओ तो म्हारो नाश्तो ही है। तो के ठीक है भाई। बिण टेम में नारद जी कहे रे, ओ अपणे बरात में ही भूंडो लागी और इने कृष्ण भगवान यूं करो, अठे ज राख दो। के अठे ज राख दो? के हाँ। भूंडो कीकर लागी? तो के देखो, इनो डिसिप्लिन देखो। लटक्यो होठ, खंभ जड़ी पींडियां, मोटा मस्तक काना ए, लटक्यो होठ। खंभ जड़ी पींडियां, मोटा मस्तक काना, ए गजानंद जी ने पाछा भेजो, भूंडी लागेला जानो। ए गजानंद ने पाछो भेजो, भूंडी लागेला जाना रे। तो केवे, लटक्यो होठ, होठ तो देखो इनो, ओ बराती में ओपेला कोनी, लटक्यो होठ खंभ जड़ी पींडी, पींडियां बेटी खंभे वेजी जाडी जाडी। लटक्यो होठ खंभ जड़ी पींडी, मोटा मस्तक काना, अरे गजानंद ने पाछो भेज दो, भूंडी लागेला जाना। ओ जान रो सब खराबो कर देला। तो यूं करो, इने दावे जी समझा समझू और अठे ज राख दो। तो के वा जणो ठीक है। भगवान केवे के भाई साहब जी, गजानंद जी, एक काम है, अठे लारे रणवास सूनो रेला, राजपाट सब सूनो रेला, इण वास्ते थने तो अठे रहणो पड़ी। कह्यो, वाह, कईं कोनी। मन में सोचियो कि अपन सब राजपाट सूंपे है, हाची झूठी कोई चाबियां ला परी 4-5 किला कड़ियां रे बंधाई दी। कह्यो, ओ ले, थू अपणे हमें अठे रो खजानची समझ ले, सब कुछ तू ही जे। उठूं जिण टेम में बरात रवाने हुई है, नारद देखियो रे भाई साहब जी, अजे हाचो खटको हुयो कोनी। तो पाछा जिण टेम जाए और कह्यो के अठे कीकर ऊभो है भैरुंजी रो भोभो वेजूं, ए चाबियां बांधी है न? के कईं बात करे, मने तो सारो चार्ज दियो अठे लारे। चार्ज कईं दियो, एक आधी चाबी लगान देख, देखो कठी लागे कईं। चाबियां लगान देखे कि नहीं तो है तो बेटी एक ही चाबी लागे कोनी। अरे थने बणायो यूं ही, थू कोजो इण वाते थने लारे राखियो, तो पछे तू पाछो कीकर आयो? बिण टेम में केवे देखे, नारद राज ये जन्म रो चुगलियो, गणपत जाय भिड़ाया रे, नारद जाय। अरे लाजां मरता पाछो भेजो, कुण थने कोट बोळाया? हे लाजां मरता पाछो भेजो, कुण थने कोट बोळाया रे? तो केवे, ए बेटी रा बाप, थने हरम मरता अठे राख दियो है, और तू यूं कर, हमें एक अड़ी कर ले। तू मैं ब्रह्मा को, थू शंकर को, आपां दोनों भाई, थने बरात में लेगा कोनी, मने भी रीस आई, इण वाते मैं भी पाछो आयगो। तो अबे कईं करां? भगवान रा जठे बरात जावती, उण रस्ते रे मां दड़ा ही दड़ा कर दिया ऊंदरां ने कहने। कह्यो रे भाई साहब जी, गजानंद कोप कीकर करियो है? अब कह्यो नारद कठे? कह्यो नारद तो अठे कोनी गयो। हां, पक्को है वो गजानंद रे खने ज पहुंच गयो वेला। तो जिण टेम में कृष्ण भगवान पाछा हलधर जी ने भेज और कह्यो, ए गजानंद, आप बरात में चालो। आ चालो गणपत जान पधारो, काबू ना कृष्ण। पधारो। आ चालो गणपत जान पधारो, आ बिन कृष्ण कबारो। कृष्ण कबारो तो मारो कई सारो, गढ़ पोड़िया रखवाळो, गढ़ पोड़िया रखवाळो। आ चालो गणपत जान पधारो, आ बिन कृष्ण कबारो। आ चालो गणपत जान पधारो, आ बिन कृष्ण कबारो, आ बिन कृष्ण कबारो। चालो गणपत जान पधारो, थां बिनो कृष्ण कंवारो। ए भाई, थाने तो चालनो पड़ी। नारद जी कह्यो, कान में एक काम भळे करा ले। कह्यो, कई? ब्याह वाली अड़ी कर ले पीछे। के ब्याह री अड़ी कर लूं? के हाँ, साथे साथे थारो भी ब्याह हो जाई। जण कह्यो, मैं बरात में जद चालूं के मारो भी ब्याह वे। जण कह्यो। कह्यो, रे भाई साहब जी, ब्याह? के हाँ, एक नहीं, थारे तो रुक्मणी एक लावो और मारे राणियां दो होणी चाहिए। तो नारद जी ने तो सब चीज रो पतो हो। तो धारा नगरी रो राजा कोस हो, उणे लड़कियां ही जिणरो नाम हो रिद्धि और सिद्धि। और वां लड़कियां ने गजानंद जी रे श्राप दियोड़ो हो। एक टाइम नारद जी और गजानंद जी दोई जावता तो वे लड़कियां महल में खड़ी खड़ी देखण लागी। कह्यो, देखजो, ओ भी किने न किने बंदड़ो पणी और इने भी कोई परणीजी। उण टाइम गजानंद श्राप दे दियो कि अगर परणीजूं तो थाने ज परणीजूं, नहीं तो मैं कंवारो ही रहूं। तो नारद जी और कृष्ण दोई जणा राजा रे कने जावे और राजा कोस ने केवण ने लागा के सा, मारे साथे एक मारो छोटो भाई है और उणी शादी करणी है, आपरी रिद्धि सिद्धि लड़कियां है। के सा, एक बात है, शादी तो करणी है, पण कम से कम म्हे लड़के ने देखो तो सही। अरे देखो कई, माने देख लो थे, बस माने देखो, मारूं हवायो है, देखण री जरूरत कोनी। के नहीं सा, देखियो बिना तो मामलो बैठे कोनी। के अरे देखो कई, बहुत हंकाळू है, आ ठा कोनी कि बेटो हूंड बटे हाटी करो छड़ वे ज्यूं, लावे कीकर हामी। तो जिण टेम में शादी हुई है गजानंद जी री, तो सारे ही सूंड कान बीजा सेवराऊं ढक दिया। अब लड़कियां कहे, म्हे तो जीजो जी ने देखां। अरे देखो कठूं। कह्यो सा, बैठे कोनी मामलो। सासू निरखे जमाई ए, पछे देली ओळ दियो। सासू निरखे जमाई ए, पछे देली ओळ गो। थारो सुगड़े जमाई ए, हीरा रो पारखू। थारो सुगड़े जमाई ए, हीरा रो पारखू। सासू निरखे जमाई ए, पछे देली ओळ गो। तो केवे, अरे सासू निरख जमाई, आज भी गावे नी, थारे जमाई ने पहली देख ले। पण गजानंद ने तो नारद जी बिल्कुल ही देखणी ज को दियो नी, क्योंकि देखो, देख लियो तो बेटो वेला कोनी ब्याव। इण वाते शादी हुआ रे बाद में कह्यो सा, हमें तो म्हे जीजो जी ने देखां। जिण टेम में सेवरो आगो लियो, ए कान और आ सूंड देखी। सखियां केवे, ओ जीजो जी थारो नाक कठे? कह्यो, नाक ओ है नी। कह्यो, इतो लंबो? कि हाँ, इतो लंबो। ओ यूं लंबो कीकर थारे? तो केवे, राते एक परणीजतो छींक आई बेटी, जको नाक ने लियो ही गी। आडो अगर हाथ नी राखतो तो और लंबो हो जातो। तो गजानंद रो जिण टेम में ब्याह हो जावे, तो अब जिण टेम रे माय कई तो रुक्मणी री शादी वे और कई भगवान उठे जावे और कई बात बणे। तो कृष्ण भगवान रो ब्याह लो, शिशपाल तो आगे तैयार ही जो। शिशपाल कह्यो कि कोई उपाय करो, को कृष्ण आ नी जा कठे। बिण टेम में सिकोतरी आई उणे कने, वे कह्यो, आप यूं करो, कोई साधन देवो तो म्हे रुक्मणी ने अठे ही ले आवां, ब्याह री जरूरत ही कोनी है। लकड़ लड़ावां, पत्थर तिरावां, सूखी नदियां नाव चलावां। लकड़ लड़ावां ने पत्थर तिरावां, सूखी नदियां नाव चलावां। छपरे ऊपर ओळा चमकां, कड़ में तेल बुझावां जी। छपरे ऊपर ओळा चमकां, कड़ में तेल बुझावां जी। हाँ, थारे चढ़ण को रथ दिरवा दे रुकमण राणी लावां जी। हाँ, थारे चढ़ण को रथ दिरवा दे रुकमण आज मनावां, ए रुकमण आज मनावां, ए रुकमण आज मनावां। कहो, अरे लकड़ लड़ावां, पत्थर तिरावां, सूखी नदियां नाव चलावां, छपरे ऊपर ओळा चमकां, कड़ में तेल बुझावां, अरे हथेली में साग वधारां, नख पर चमक जिमावां, अरे थारे चढ़ण को रथ दिरवा दे, रुक्मणी जाय मनावां, चिंता क्यों करो? तो जिण टेम में मनावण ने गी है, उण टेम में रुक्मणी कह्यो, जद रुक्मण ने क्रोध उपायो, करताळे पर दीनो रे। जद रुक्मण ने क्रोध उपायो, करताळे पर दीनो। अरे कई एक सखियां समझ सैनी में, मेल मंगल कर दीनो। एक एक सखियां समझ सैन में, मेला में मंगल कर दीनो रे। ए जी। तो केवे, जिण टेम में रुक्मणी ने समझावण ने लागी है, रुक्मणी ने क्रोध आयो। जद रुक्मण ने रीस उपाई, कर ताळे पर दीनो, ताळे रे माथे ज्यूं ही हाथ मेलियो है, कई एक सखियां समझी सैन में, मेला में मंगल कर दीनो। अबीर उठिया और ऊपराड़े थरकाय दी है जी। जिण टेम में दुनिया भरी वारे लागी है, शिशपाल केवण लगो के ए मुंडा राता लाल कीकर हुया है? पान बीजा उठे मिजमानी हुई है कांई? मिजमानी कांई हुई है? म्हारो तो सब सत्यानाश ही कर दियो है। उण टेम में कृष्ण भगवान री बरात शिशपाल ऊपर ही आसमान में। तो सबां हूं पहली हाथियां ने ऑर्डर दियो कि थे कांई कर सको? के म्हे कांई करां सा, अब धापोड़ा तो घणा ही हां। शिशपाल री फौज रे माथे इती लीद फेंकां के वांरा तंबू ही तोड़ दां। तो के हाँ, ओ काम चालू करो थे। गहरी लीद बगायो ए रावत, गहरी लीद बगाई रे, गहरी लीद। अरे शिशपाल रा बठे तंबूड़ा ई टूटा, खांचा ताण मचाई। ए शिशपाल रा बठे तंबूड़ा ई टूटा, मुझी मची रे मलाई रे। ए जी। गहरी लीद बगाई है रावत, गहरी लीद बगाई। अब शिशपाल रा बठे तंबूड़ा ई टूटिया, भगदड़ जोर मचाई। अब जिण टेम रे मांय दुनिया भरी भगदड़ मच गई है, कृष्ण भगवान रुक्मणी रो हरण कर और उठा सूं ज्यूं ही रवाने हुया है। शादियां तो आगे ही करां भाई। बिण टेम रे मांय सारां रो मिणियाडर कर दियो, जित्ता भी शिशपाल रे साथे आया, एक तो शिशपाल और एक शिशपाल रो काको जोराचंद, दो तीन एक जीवड़ा बाकी राख्या और बाकी सबां रो पार्सल कर दियो। सारां ने खत्म कर और भगवान रुक्मणी ने ले और जिण टेम में गया है तो कांई भगवान रे आगे खुशियां वे और कांई बात बने। ओ बना पर मोती वारूं, ए बना पर मोती वारूं। मोती वारूं, मोती वारूं, बना पर मोती वारूं।